पाक लगारी साहब, स्टेज पे मौजूद अकाबरीन जमीयत उलमा इस्लाम, पिंडाल में मौजूद मुझा गैरतमंद जुर्रतमंद दिलेर ए मुजाहिद साथियों, अज जे हिन सीरतुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कॉन्फ्रेंस में तवाए असां अल्लाह रब्बुल इज्जत के राज़ी करण जे नियत सां जमा थिया आहियूं। दुआ है तशल रब करीम तवाए असांजी अज जी हिन हाज़री के पंहिंजे बारगाह में शर्फ़ क़बूली असां सरफराज़ फरमाए। मां पहिरियां थोड़ा सारन उलमाए किराम तफसीली अंदाज में मारूज़ात अवांजे सामू रखिया। सीरतुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उन्वान सां मुअन्वन कॉन्फ्रेंस जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजो मान ऐं मर्तबो शान ऐं इज्जत ऐं मक़ाम रब साईं पाण बुलंद फरमायो। उहो मदीने जो मीर शाफी महशर साक़ी कौसर बुलंद ऐं बाला कदर जंहिंजे लाइ असांजो असांजे जमात जो अहले सुन्नत वल जमात हनफी देवबंदिन जो अक़ीदो त रब जेकॾहिं मदीने जे मीर के पैदा न करे हा त रब कायनात के पैदा न करे हा। वजह तखलीक कायनात हजरत मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुज्तबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अज थोड़ा सारा माण्हू तव्हांजे असांजे आस पास आहिनि। कुछ माण्हुनि आवाज़ तो ठीक है, आवाज़ सीखना है। कुछ माण्हुनि रबीउल अव्वल ठीके ते लीज ते खयो। कुछ माण्हुनि मुहर्रम जो महीनो लीज ते ठीके ते खयो। रोडन जा ठीका, फैक्ट्रियुनि जा ठीका, बनिन ॿारनि जा ठीका त ॿुधा आहिनि। हिते त रबीउल अव्वल जा ठीका था हलनि, मुहर्रम जा ठीका था हलनि। हे रबीउल अव्वल जा ठेकेदार आहिनि, हे मुहर्रम जा ठेकेदार आहिनि। ॿिया ग़रीब पोइ जिनके ठेके ते रबीउल अव्वल मिलियो आहे, जिनके ठेके ते मुहर्रम मिलियो आहे, ॿियो बस नथो पुॼेनि। धंधो कीअं हले, कारोबार कीअं हले। अब ठीको खणबो आहे त 2-3 रुपया कमाइण जे लाइ खणबो आहे। को रोड जो ठीको खणंदो आहे, छो खणंदो आहे? को बनीअ जो ठीको खणंदो आहे, छो खणंदो आहे? को फैक्ट्री जो ठीको खणंदो आहे, जो 2-3 रुपया कमायूं। हिननि खे बि रबीउल अव्वल ऐं मुहर्रम लीज ते मिलियो आहे त 2-3 रुपया कमायूं। पोइ ॿियो कुझु नथो मिलेनि, ॿियो कुझु चूरन नथो विकामजनि त चूरन इहो था विकामनि त हे हज़रत खालिद जा मुरीद, हे हज़रत अमरोटी जा मुरीद, हे हज़रत बेरवी जा मुरीद, हे डॉक्टर खालिद महमूद सुमरे जा मुरीद, रबीउल अव्वल वारनि खे जिनखे रबीउल अव्वल ठीके ते मिलियो आहे उहे था चवनि त हे हज़रत बेरवी जा, हज़रत हालेजवी जा, हज़रत अमरोटी जा मुरीद मदीने जे मीर के नाहिन मञीदा ऐं जिन मुहर्रम ठीके ते खयो आहे उहे था चवनि त खालिद महमूद सुमरे जा मुरीद मुर्शिद अली के, मुर्शिद हसन ऐं हुसैन के नाहिन मञीदा। ये ॻाल्हि आहे या न आहे? अब पैसा जेकर मौलवी साहब ने दी तो मां दी तो मां इत्मीनान बिल्कुल इत्मीनान रख, मां दिल दई को तो करावा यानी कि दे के सारे ना करा के सारे तकरीर में लाउ ठीक ना है। अजकल ये भी थे एकड़े हंद मां तकरीर पे के सजो जलसो ये सही हो, लेकिन मरवत में जलसो हुई हज़रत मौलाना महमूद मदनी साहब आए। सबनी जे तकरीरन में लाउड फर्स्ट क्लास हले। मौलाना साहब जी तकरीर में भी जबरदस्त जे में आयो हज़रत मौलाना महमूद मदनी लाउड वाला गुस्सा करे छजा जमाती दोस्तन द लाउड हले असुल को हले। आखिर उन बेचारे बगैर लाउड जे जेका तकरीर करनी ही 5 मिनट जी कई। हफ्ते का पोइ खबर पई त लाउड वारे के पैसा ॾिना त हिन जी तकरीर में लाउड ना हलाया। वरी ये हिकिड़े दफ़े मां सां बि थियो
जब मां तकियो तो कौन आयो स्टेज साई लाउड फर्स्ट क्लास पहल मां ची बीठुस लाउड आ रे जो वा हिनन मुलन 50,000 पासे थई असा 10,000 दिनाज़ी राशिद साहब ये तकरीर में लाउड है जगने के बे पासा दे तो मानी तो मैं मेहरबानी कर एकड़ा न रबीउल अव्वल ठीके ते खयो आ बेन मुहर्रम ठीके ते खयो आ जिन रबीउल अव्वल ठीके ते खयो आ उहे ता चवन त हजरत अमरोटी हालेजवी ए बेरवी जा मुरीद मदीने जमीर के नाहिन मनीदा जिन मुहर्रम लीज ते खयो आ उहे ता चवन त है खालिद महमूद सुमेरे जा दीवाना ए परवाना मुर्शिद अली ए मुर्शिद हसन ए हुसैन के नाहिन मनीदा माहिना अजीम इज्तिमा में रब के गवाह बड़े तो जमा कूर था गल है ऐसा जो अकीदो अहले सुन्नत वल जमात हनफी देवबंदन जो अकीदो मदीने जमीर जो इनकारी लानतिया जहन्नमिया काफरा मदीने जमीर जो इनकारी लानतिया हुजूर जो इनकारी जहन्नमिया हुजूर जो इनकारी काफरा मदीने जमीर जो इनकारी आवाज के शक्का वो असुल लगा है के पक्का वो जरूर गल है हुजूर जो इनकारी अजा मजो ना ता के लगे तो पक्का ना है हुजूर जो इनकारी मदीने जमीर जो इनकारी मदीने जमीर जो इनकारी वो काफर ना है लानती भी आ तो जहन्नमी भी आ मुझो अकीदो मुझे जमात जो अकीदो हजरत बेरवी अमरोटी हालेजवी जो अकीदो मदीने जमीर जो इनकारी भी लानती है जहन्नमिया तो मुर्शिद अलिया मुर्शिद हसन है हुसैन जो इनकारी भी लानती है जहन्नमिया नारा तकबीर शान खातमुल अंबिया शान सहाबा शान अहले बैत शान अली उल मुर्तजा शान सैयदना इमाम हसन शान सैयदना इमाम हुसैन नारा तकबीर मुर्शिद अली जो इनकारी अब जेके पक्का हुए गल है जेके शक्का सुन लगा मुर्शिद अली जो इनकारी मुर्शिद अली जो इनकारी मुर्शिद हुसैन जो इनकारी लानतिया जहन्नमिया पमा के चमन दे मदीने जमीर जो इनकारी भी लानती है जहन्नमी मुर्शिद अली जो इनकारी भी लानती है जहन्नमी मुर्शिद हुसैन जो इनकारी भी लानती है जहन्नमी तो मुर्शिद अबू बकर मुर्शिद उमर मुर्शिद उस्मान जो इनकारी भी लानती है जहन्नमी नारा तकबीर शान सैयदना अबू बकर सिद्दीक शान सैयदना उमर फारूक शान सैयदना उस्मान ज़ुन्नूरैन शान अली मुर्तज़ा नारा तकबीर वो जने ये गाल सा क्यों पूछंदा अच्छा ठीक है मञो था तहां मञो था पर अली के पहरे नंबर ते न था मञो दमादम मस्त कलंदर अली दा पहला नंबर ता मुल्ला मञो अच्छा अली के पर चौथे नंबर ते था मञो पहले नंबर ते न था मञो मां तो जवा दमादम मस्त कलंदर अबू बकर दा पहला नंबर मां केर थींदो हां मुझा मौलवी केर थींदा हन मुझो साईं अब्दुल कयूम केर थींदो आ जो मुर्शिद अबू बकर मुर्शिद उमर मुर्शिद उस्मान है मुर्शिद अली में नंबर भी रहा है अल्लाह जो कसम अबू बकर सिद्दीक के पहले नंबर मुर्शिद उमर के बे नंबर मुर्शिद उस्मान के टे नंबर मुर्शिद अली के चौथा नंबर मोजन पीरन मोजन फकीरन मोजन मौलविन मोजन मुफ्तिन नाहिनो सिद्दीक अकबर के पहले नंबर फारूक आजम के बे नंबर उस्मान ज़ुन्नूरैन के टे नंबर मुर्शिद अली के चौथा नंबर देने वाला मुझा मुल्ला मौलवी नाइन ये नंबर रहने वाला मदीने जो मीर पान है सुभान अल्लाह में सुस्ती आ मां केर थीनो इनन में नंबर विरहाया मुझो मुल्लो केर थीनो इनन में नंबर विरहाए ये नंबर मां नाहिन विरहाया ये नंबर मदीने जे मीर पान विरहाया हर जुम्मे से जुम्मे जी नमाज पढ़ने तो मस्जिद में वीनो या न वीनो
हर जुम्मे से मस्जिद में जुम्मे जी नमाज पढ़ण वेंदो आहियां, तो हर जुम्मे जी नमाज में जुम्मे जी नमाज का पहिरियां मौलवी खुतबो पढ़ंदो आहे ऐं मौलवी खुतबे में मदीने जमीर जी ही हदीस पढ़ंदो आहे। और हम उम्मती बि उम्मती अबू बकर वअशद्दुहुम फी अम्रिल्लाहि उमर वअस्तक़हुम हयान उस्मान वअक़साहुम अली। हर जुम्मे ते मौलवी का ये हदीस ॿुधंदो या न ॿुधंदो आहे? हर जुम्मे ते मौलवी हदीस पढ़ंदो आहे, मदीने जे मीर जो फरमान पढ़ंदो आहे। साईं फरमायो अरहुम उम्मती, अरहुम उम्मती। हां ॿियो अशद्दुहुम फी अम्रिल्लाहि उमर, टियों वअस्तक़हुम हयान उस्मान, चौथों वअक़ज़ाहुम अली। साईं को पुछो न साईं ता पहले नंबर ते सिद्दीक़ अकबर जो नालो छो वरतो, बे नंबर ते फारूक आज़म जो नालो छो वरतो, टे नंबर ते मुर्शिद उस्मान जो नालो छो वरतो, चौथे नंबर ते मुर्शिद अली जो नालो छो वरतो? तो के जवाब मिलंदो ये इन्हनि जे अहल हुया। रुगो एतिरो न खोल हदीस जे किताबनि खे, मदीने जो मीर हथ खई बीठो, मदीने जो मीर हथ खई बीठो। रहिमल्लाहु अबा बकर, रहिमल्लाहु उमर, रहिमल्लाहु उस्मान, रहिमल्लाहु अली। ओ मुझे मौला, ओ करीम रब्बा, ओ हन्नान रब्बा, ओ मन्नान रब्बा, ओ वासिअल मग़फ़िरा रब्बा। मौला मुझे अबू बकर जी पारत थई, मौला मुझे उमर जी पारत थई, मौला मुझे उस्मान जी पारत थई, मौला मुझे अली जी पारत थई। मदीने जे मीर को पुछ न सही ता अबू बकर जो नालो दुआ में पहले नंबर ते छो वरतो, मुर्शिद उमर जो नालो बे नंबर ते छो वरतो, तहां दुआ में मुर्शिद उस्मान जो नालो टे नंबर ते छो वरतो, मुर्शिद अली जो नालो दुआ में चौथे नंबर ते छो वरतो? ये नंबरन में रहण वारो मुझो मुर्शिद कोन है, नंबरन में रहण वारो मदीने जो मीर पाण है। अञा टे भी मिसाल दियां, अञा टे भी दियां। नंबरन में रहण वारा असां न आहियूं, नंबरन में रहण वारो मदीने जो मीर पाण है। अञा टे में मिसाल दियां, दियां तव्हांजे हा मूं लॻे थो त तव्हां थकिजी पिया आहियो। अब टे मिसाल भी दियां। मस्जिद नबवी जी तामीर थी थिए, मस्जिद नबवी जा औरा खॼा आहिनि, तुंहिंजे तामीर कराईंदो आहे औरा खॼ। साईं तारीख़ ॾियो, मदरसे जो इफ्तिताह करणो आहे, मस्जिद जो इफ्तिताह करणो आहे, दुकान जो इफ्तिताह करणो आहे। साईं औरा खॼा आहिनि, अचो बरकत वारी सिल रखो त मां मस्जिद जी तामीर करायां, मदरसे जी तामीर करायां, दुकान ऐं कारोबार जी तामीर करायां। हिते मस्जिद नबवी जा औरा खॼा आहिनि, मस्जिद नबवी जो बुनियाद थो पए, मस्जिद नबवी जी तामीर थी थिए। सहाबा इकराम मदीने जे मीर जे खिदमत में आया। साईं मस्जिद नबवी जी तामीर थी थे, अचो न सिर रखो त मस्जिद नबवी जी तामीरात कयूं। साईं जन आया, साईं जन मस्जिद नबवी जे आवरन में लथा, साईं जन सिर रखी, सिर रखण खां पोइ मदीने जे मीर फरमायो अईन अबा बकरिन, ओ जो अबू बकर काथे आ? सिद्दीक़ अकबर आयो, साईं मां हाज़िर हां। साईं जन फरमायो अबू बकर तक न, पहिरीं सिर मां रखी आ, ॿी सिर तूं रख न। हे मस्जिद नबवी जो इफ्तिताह थो थिए, सिद्दीक़ अकबर सिर रखी। साईं जन फरमायो अईन उमर, उमर काथे आ? जनाब उमर आयो, साईं उमर हाज़िर आ। साईं जन फरमायो उमर तक, पहिरीं सिर मुंहिंजी आ, ॿी अबू बकर जी आ, टी सिर तूं रख न। जनाब उमर सिर रखी। साईं जन फरमायो अईन उस्मान, उस्मान काथे आ? मुर्शिद उस्मान आयो। साईं जन फरमायो उस्मान तक, पहिरीं सिर मुंहिंजी, ॿी अबू बकर जी, टी उमर जी, उस्मान चौथी सिर तूं रख न। जॾहिं जनाब उस्मान सिर रखी, मदीने जे मीर फरमायो अईन अली, अईन अली, अईन अली। मुर्शिद अली आयो, फिदाक अबी व उम्मी या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। साईं असांजो अब्बू अम्मा कुर्बान थियनि, मां हाज़िर हां। साईं जन फरमायो अली तक, पहिरीं सिर मुंहिंजी, ॿी अबू बकर जी, टी उमर जी, चौथी उस्मान जी, पंजी सिर तूं रख त मस्जिद नबवी जी तामीर शुरू थिए। मदीने जे मीर को पुछ न साईं तव्हां पहिरीं सिर अलीअ को छो न रखाई? हे नंबरन में रहण वारा मुंहिंजा मुल्ला ऐं मौलवी न आहिनि, नंबरन में रहण वारा मदीने जो मीर पाण आहे। साईं फरमायो अबा बकर फलियुसल्लि बिन्नास, रब्बे मोहम्मद जो कसम, मदीने जे मीर खे बि मञींदा आहियूं, मुर्शिद अलीअ खे बि मञींदा आहियूं, मुर्शिद उस्मान खे बि मञींदा आहियूं। मुर्शिद अलीअ जे मोहब्बत खां सवा
असां जो ईमान पूरो कोन है मुर्शिद हसन हुसैन जे मोहब्बत का सवा असां जो ईमान पूरो ही कोन है गुमराह था कन ठेकेदारी पूरी करण जे लाइ माण्हुनि खे गुमराह था कन मुर्शिद अली जो इनकारी बिदानतिया मुर्शिद हुसैन जो इनकारी बिदानतिया तो मदीने जे मीर जो इनकारी बिदानतिया मदीने जे मीर जे ख़त्म नबूवत ते धाड़ा पिया लगन उलमा इकराम मां के ॿुधायो अजकाए जानी दंडना ते फिरंदा था वर्तन चङनि भलनि मुसलमाननि खे कायदानी बनायो पियो वञे अॼु चंद टकनि जी लालच ते ॿाहिरि मुल्क जे वीज़ा जे लालच ते रिश्तनि जे लालच ते मुसलमाननि जे ईमान खे तबाह कयो पियो वञे ईमान ते फाड़ा लगाया पिया वञनि मीरपुर मां चले ये हिन ॻोठ लिगारी ॻोठ जा गैरतमंद मुसलमानों ॿुधो सब कुछ लुटजी फुरजी वियो न अझो मिलियो न अटो मिलियो न लटो मिलियो अरे तव्हांखे मिलियो अझो लटो अटो ॻाल्हायो तव्हांजे एमएनए ऐं एमपी जा बोरियूं भरे तव्हांजे दर ते पुॼायूं त मूंखे ॿुधायो अझो मिलियो अटो मिलियो न अझो मिलियो न अटो मिलियो न लटो मिलियो नौजवान बगलन में डिग्रियों खणी घाटा हणी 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 बेचारा हाणे टमाटा पटालो ऐं पकोड़ा था खपाइनि पढ़ियल लिखियल नौजवान नौकरी कोन थी मिले अॼु नौजवान बेरोज़गारी जे करे ख़ुदकुशी थो करे अॼु ग़रीब ॿिनि वक़्तनि जे मानीअ जे लाइ परेशान आहे अॼु ग़रीब माण्हू बिजली ऐं गैस जो बिल भरण जे लाइ परेशान आहे अॼु ग़रीब माण्हू पंहिंजे न्याणीअ